तापसवेश धारण केलेला केलेल्या रामचरित्र गायन सुरू आहे प्रसंगामागून प्रसंग ते वर्णन करून सांगतायत आपल्या प्राणांच्या सर्व शक्ती एकवटून श्रोतेजन ऐकतायत एक आणि सुवर्ण सिंहासनावर बसून प्रत्यक्ष श्रीराम ऐकतायत सरयूती अयोध्या मनुनिर्मितनगरी अयोध्या मनुनिर्मितनगरी मनु निर्मितनगरी सरयुतिरावरी अयो मनु निर्मितनगरी ध्यानगरी चा विशाल देवरी भ्यारा ही वास्तु सुंदर वाहती मार्ग समांतर मधुन वाहती मार्ग समांतर रथबाजी गजपथिकालती नटुन चावरी ओ नटुनीत्यारी अयोध्या मनुनिर्मितनगरी रत्नतोरणे अवती भवती रम्य उपवने जातरङ्गती नृत्यगायने ्यातरङ्गती नृत्यगायने मृदङ्गवीणा अलका परी अलकानगरि परि भो अलकानगरि परि अयोथा मनुनिर्मितनगरि पतिव्रता पुरुष हि धार्मिक पुत्रपुपजते निजकुलदीपक नृशंसना कुणि कुणिनास्तिक ना अतृप्ति च कुठे न वावर नगरी घरी अन्तरी ओ नगरी घरी अंतरी अयोध्या मनु निर्मित नगरी अयोध्या मनु निर्मित नगरी इक्श्वाकोकुल कीर्ति भूषण राजा दशरथ धर्म परायण ध्यानगरी चे करितो रक्षण ध्यानगरी चे करितो रक्षण सा नगरी इन्द्र सा गृही चंद्र सा नगरी इन्द्र सा सूर्य जसा संगरी ओ सूर्य दसा सङ्करी अयोथा मनु आयो अयो मनु निर्मितनगरी दशरथासजा तीघी भार्या सुवंशजात्या सुमुखी आर्या दशरथास्त दिघी भार सुवंश जात्या सुमुखी कार्या सिद्धपति चा सेवा बहुश्रुता रूपशालिनी अतुल प्रभा सुंदरी हो चतुल प्रभाव सुंदरी आयो आठा मनु निर्मित नगरी आयो आठा मनु निर्मित नगरी तिगी स्त्रियाँ प्रीति संगमी तिनी लोकी सुख ये था प्रीति संगमी तिन्ही लौकी चुखया धामी एक पुणेपन गृहस्थाश्रमी एक उड़ेपन गृहस्थाश्रमी पुत्रोदयन अजुनी नवता प्रीति चा, अंबरी ओ प्रीति चा अंबरी अयोध्या मनु निर्मित नरी अयोध्या मनु निर्मित नगरी शल्य एकते कौशल सी दिसे सुमित्रा सदा उदासी शल्य एक कौशल्य सी दिसे सुमित्रा सदा उदासी कई का कई कई नव सासी कई का कई कई सासी दशरथा सही यथा एक क्षणते अभ्यमतरी होणीते अभ्यम तरी अयोध्या मनु निर्मित नगरी अयोध्या मनु निर्मित नगरी राजसौते सौख्य एकच चिन्तन लक्ष मना राजसौख्यते सौख्य जना चिन्तन लक्ष कायकाजया सौख्य कल्पतरूला कल्पतरुका वसंत सरला तेरी ओ वसन्त शरला अयो ध्या मनु नगरी अयो मनु निर्मितनगरि सरयोवरी अयोध्या मनु निर्मितनगरी अयोध्या मनु निर्मि